ए भैया लोग, एक ओर महंगाई चलता तो दूसरी ओर बेवफाई चलता। ये साल के सबसे बड़ा लड़ाई महंगाई और बेवफाई में चलता। जितने रफ्तार से महंगाई बढ़ता उतने रफ्तार से बेवफाइयों बढ़ता। महंगाई सुन के लोग परेशान बा, अब बेवफाई खा के मजनू लो परेशान बाड़ो लो। अब तो लागता कि कलयुग के अंते बा। ई एगो सोना मोना कितना मजनू लोग के पानी पिया देले बाड़ी लोग। एक ही मोबाइल में डबल सिम यूज करतारी लोग। एगो से सुबेरे वाला से बतियावतारी लोग आ एगो से राती वाला से बतियावतारी लोग। जे रिचार्ज करावता ओकरा के मिस कॉल मारतारी लोग आ जे शॉपिंग करावता ओकरा से बिजी रहतारी लोग। यह सब हालात देख के प्यार से तो हमारा भरोसे उठ गइल बा। आजकल के प्यार के कोनो गारंटी नइखे कि एक हफ्ता चली कि एक महीना। कब बिल्डिंग फेंक दी ई केहू के पते नइखे। अगर हे जमाना में प्यार एक महीना चल जाता तो जान लो मजनू के जिंदगी तर जाता। उनकरा सोना के उ मजनू पर दाया बा कि उनकर प्यार ठेल ठाल के एक महीना चल गईल। ना तो आजकल के प्यार ढेर दिन टिकते नइखे। मन में हमेशा डर लागल रहता कि हमार वाली कब पलांटी मार दी। अब तो तनिको पते नइखे चलत कि हमार वाली कब दूसरा केहू से सेट हो जाती है। ई बेवफाई तो पूछई के नइखे। जेंगा पेट्रोल महाराज शतक के ऊपर भागता रहे और बेवफाई तो दोहरा शतक के ऊपर भागता। ई प्यार क के केहू के भाला नइखे होत, बल्कि उनकरा रिचार्ज करावला के बिल के गाला हो जाता। अपना जानू के याद में बीड़ी पी पी के फेफड़ा में धुआं भर लेता रलो। अब एने इनका लोग के फेफड़ा से धुआं निकलाता, इनकरा जानू को वजह गोदी भराता। अब मजनू लो रो रो के कहता रलो कि उनकरा याद में तड़पत दिली बेचारा बा, कि अरे उनकरा याद में तड़पत दिली बेचारा बा, हमारा खातिर दारू आ बीड़िए सहारा बा।